پیار سے اسے تو جنت میں خدا داخل کرے گا پیار سے اسی کو جنت میں خدا اسی کو جنت میں خدا داخل کرے گا پیار سے کہ جسے نے رکھا ہے محبت جسے نے رکھا ہے محبت احمد مختار سے جسے نے رکھا ہے محبت احمد مختار سے اور یہ بھی شعر سماعت کریں کہ بے وسیلے سے خدا ملتا نہیں ہے دوست بے وسیلے سے خدا ملتا نہیں ہے دوست کہ بے وسیلے سے خدا بے وسیلے سے خدا ملتا نہیں ہے دوست رکھے وسیلہ غوث و خواجہ رکھے وسیلہ غوث و خواجہ کہ حسین دربار سے رکھے وسیلہ غوث و خواجہ کہ حسین دربار سے اور یہ بھی شعر سماعت کریں کہ سیرت سرکار سے ہے سیرت سرکار سے ہے صاف روشن مسئلہ کہ سیرت سرکار سے صاف روشن مسئلہ کہ مذہب اسلام پھیلا مذہب اسلام پھیلا عشق کی تلوار سے مذہب اسلام پھیلا مذہب اسلام پھیلا عشق کی تلوار سے اسے کو جنت میں خدا داخل کرے گا پیار سے جسے نے رکھا ہے محبت پیار سے بولیے سبحان اللہ میلاد شریف کی محفل ہے اس میں کچھ بولتے رہیے ہے نا چپ چاپ خاموش ہو کر مت بیٹھیے منحوسیت کی طاری ہو جائے اس طرح نہیں بیٹھیے یہ میلاد کی محفل ہے دیکھیے ٹھنڈ کا موسم ہے ایسا لگ رہا ہے یہ ہمارے بھائی لوگ مکمل طور سے تیار ہیں ہونٹ سے بھی اور نوٹ سے بھی
میں یہ نہیں کہتا کہ آپ نوٹ دیں، صرف آپ اپنے ہونٹ کو ہلاوے، اپنے زبان کو ہلاوے، تاکہ چند منٹ آپ کا بیٹھنا قابل قبول ہو جائے۔ بولیے سبحان اللہ۔ یہ میلاد کی محفل ہے۔ ہاں یہ نوٹ، روپیہ، پیسہ دینا یہ بھی سنت ہے۔ بولیے سبحان اللہ۔ اور کس کی سنت ہے آپ کو پتہ ہی ہوگا، اس لیے کہ یہاں قاری ذیشان صاحب کا یہ ماحول بنایا ہوا ہے۔ بے شک ہے نا، یہ پہلے ہی سے ہمارے نوجوان بھائی 10 کا کھلا کرا کر کے رکھے ہوئے ہیں۔ ذیشان صاحب آئیں گے ایک دم برسات ہو جائے گی۔ حضرات محترم، چلیے میں دعا کرتا ہوں اللہ تبارک و تعالیٰ آپ کے کمائی میں، آپ کے مال میں، آپ کے دولت میں خوب برکت عطا فرما دے۔ بولیے نا آمین، آمین بولیے۔ قبول ہو گیا تو بیڑا پار ہے۔ حضرات محترم، یہ میلاد کی محفل ہے، آپ سمجھ رہے ہیں کہ یہ رسم میلاد ہے؟ نہیں میرے بھائی، غور سے سنیے اور کچھ کام کی بات اپنے دل و دماغ میں بسائیے۔ یہ میلاد نہ ہوتا تو نہ ہم ہوتے، نہ آپ ہوتے، نہ ہم سب کے باپ ہوتے، کسی بھی انسان کا وجود نہ ہوتا۔ میلاد کا مطلب، معنی مطلب ہی یہی ہے، پیدائش۔ کس کی پیدائش؟ رسول پاک صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کی پیدائش میں ہم آپ حضرات بیٹھے ہوئے ہیں۔ حضرات محترم، کچھ ہو نہ ہو، آپ میلاد شریف کی محفل میں بیٹھ گئے، بیٹھنے کا ثواب آپ کو حاصل ہو گیا۔ بولیے سبحان اللہ۔ اور بیٹھ کر ذکر رسول سن کر الحمدللہ آپ کہیں گے، سبحان اللہ آپ کہیں گے، اللہ اکبر اگر آپ کہیں گے تو اس کا الگ سے ثواب ملے گا۔ آپ نے سنا ہوگا کہ جہاں پہ ذکر اللہ ہوتا ہے، ذکر رسول ہوتا ہے، وہ جگہ جنت کی کیاریوں میں سے ایک بہترین کیاری ہوا کرتی ہے۔ آپ کہاں بیٹھے ہیں؟ جنت کی کیاریوں میں بیٹھے ہیں، تو خاموش ہو کر نہ بیٹھنا ہے، چند منٹ بیٹھنا ہے، اپنے زبان کو ہلائیے تاکہ آپ کا اعمال اچھا ہو جائے، ٹھکانہ اچھا ہو جائے۔ حضرات محترم، میں اپنی طرف سے کچھ بھی نہ بولوں گا، جب جب میری زبان کھلے گی اللہ اس کے رسول کا فرمان بولے گا، ایک طرف اللہ کا قرآن بولے گا، دوسری طرف سرکار اعلیٰ حضرت کا فیضان بولے گا، محبوب الہی کا فیضان بولے گا، غوث پاک کا فیضان بولے گا، سرکار وارث پاک کا فیضان بولے گا، سرکار حافظ ملت کا فیضان بولے گا، سرکار صابر پاک کا فیضان بولے گا، سرکار مخدوم کچھوچوی کا فیضان بولے گا۔ یہی تک کہ نہیں بلکہ تمام بزرگان دین کا فیضان بولے گا۔ تو مجھے امید ہے کہ مجمع سے ہر ایک انسان بولے گا۔ آپ کیا بولیں گے؟ آپ بولیں گے سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ، تو انشاءاللہ آپ کا بگڑا مقدس سنور جائے گا۔ اور میں جب تھوڑی دیر قرآن و حدیث کی روشنی میں کچھ بتاؤں گا تو میری تقریر ہو جائے گی، مگر آئیے اس سے پیشتر مصطفیٰ جان رحمت پر، شمعِ بزم ہدایت پر، نوشع بزم جنت پر، معراج کے دولہا پر، شفیع المذنبین پر، راحت عاشقین پر، جد الحسن والحسین پر، امام القبلتین پر، وہ نبی جس راستے سے گزر جائے راستہ خوشبودار ہو جائے، اندھیرے میں مسکرا دے تو اجالا ہو جائے، وہ نبی جو حضرت جابر کے ہانڈی میں اپنا دست رحمت پھیر دے تو کھانے میں برکت ہو جائے، وہ نبی جو حضرت جابر کے مرے ہوئے دونوں بچوں پہ اپنا دست رحمت پھیر دے تو مرا ہوا بچہ پھر سے زندہ ہو جائے، وہ نبی جو حضرت مولا علی شیر خدا رضی اللہ تعالی عنہ کی عصر کی نماز قضا ہوئی تو میرے آقا علیہ الصلوۃ والتسلیم نے انگلی کا اشارہ کیا تو ڈوبا ہوا سورج واپس چلا ہے۔ آئیے اسی نبی پر پورا مجمع عقیدت محبت کے ساتھ جھوم کر درود شریف پڑھیے، اللہم صلی علی سیدنا و شفیعنا و مولانا محمد مادن الجود والکرم وبارک وسلم، صلو علیہ صلاۃ و سلام علیک یا رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم۔ حضرات محترم، یہ شادی خانہ آبادی کی محفل ہے، میں نے قرآن مقدس کی تلاوت کا شرف حاصل کیا،
फनकिहू मा ताब लकुम मिनन निसाई मथना व सुलासा व रुबा। अल्लाह रब्बुल इज्जत कुरान मुक़द्दस में इरशाद फरमा रहा है कि औरतों में से जो तुम्हें पसंद आ जाए 2-2, 3-3, 4-4 शादियां कर सकते हो, मगर एक टारा के सुनिए मुसलमान भाइयों, और से सुनिए। हाँ, ये कुरान में अल्लाह रब्बुल इज्जत इरशाद फरमा रहा है कि तुम 2-2, 3-3, 4-4 शादियां कर सकते हो, मगर औकात है तब, हैसियत है तब, मालो सब है तब, रुपया पैसा है तब, नहीं तो एक ही शादी, एक ही निकाह तुम्हारे लिए काफी है। हजरत मोहतरम और से सुनिएगा, इंसान जब अपने घर में देखे कि मेरी लड़की जवान हो गई है, मेरा लड़का जवान हो गया है, आप देखें कि मेरा बेटा अब जवान हो गया है, हद्द बुलूगियत को पार कर रहा है, अब उसका निकाह जल्द से जल्द कर दिया जाए। अगर आपने इस पर देरी किया, वक्त लगाया, अगर उस नौजवान से कोई गलती हो गई, कोई गुनाह हो गया, तो एक टारा के सुनिए मुसलमान भाइयों, तवज्जो के साथ सुनिएगा, उस गुनाह में वो नौजवान ही शामिल नहीं रहेगा, बल्कि घर के जितने लोग हैं, चचा भी शामिल होंगे, माँ भी शामिल होगी और बाप भी शामिल होगा। यूं समझिए कि जितने घर के लोग हैं उसमें शामिल हो जाएगा उस गुनाह में। इसीलिए कि आपने अपने बेटा को देखा कि नौजवान हो गया है, हद बुलूगियत को पार कर चुका है, आप उस पर तवज्जो न दिया, उससे गुनाह हो गया, तो उस गुनाह में सिर्फ वही इंसान शामिल नहीं रहेगा, बल्कि घर के जितने लोग हैं सब शामिल हो जाएंगे। मेरे भाई, अगर आपके घर में लड़की है तो आप लड़की को भी देखें कि मेरी बेटी अब जवान हो गई है, जल्दी से इसका निकाह कर दिया जाए, अच्छा रिश्ता तलाश करके निकाह कर दिया जाए। मेरे भाई गौर से सुनिएगा, लोग कहते हैं रिश्ता अच्छा तलाश करें, इससे क्या मुराद है? गौर से सुनिएगा, अभी के दौर में होता क्या है कि जब बाप जाता है अपने बेटे के लिए, अपने बेटी के लिए दूल्हा को ढूंढने के लिए, मिल्लत के नौजवानों तो जाता है दरवाजे पे, तो सिर्फ यही पता करता है कि ये नौजवान कितना कमाता है, कितना रुपया पैसा इकट्ठा किया है, जमीन जायदाद है कि नहीं, बंगला है कि नहीं, ये नहीं पूछता है कि इसको कुरान पढ़ने आता है कि नहीं, नमाज पढ़ता है कि नहीं, तस्बीह और तहलील करता है कि नहीं। ये मिल्लत के नौजवानों, अगर इस पे अगर आपने ध्यान दे दिया होगा तो आपकी लड़की उस घर में जाएगी, इंशाअल्लाह उस घर में जाएगी दुल्हन बन करके, और जिस घर में जाएगी वो रहमत बन करके जाएगी। अगर उस घर पहले से जहन्नम का नमूना अगर बना होगा तो आपकी बेटी की जाने की बरकत से वो घर जन्नत का बागो बहार बन जाएगा। मगर ख्याल रखना है कि हम लड़का तलाश करें तो ये पहले सवाल न करें कि ये लड़का 50,000 रुपया कमाता है कि नहीं। सबसे पहले मैं बेटी के बाप से कहना चाहूंगा कि सबसे पहले ये सवाल करें कि ये नौजवान जो आपका लड़का है इसको कुरान पढ़ने आता है कि नहीं, नमाज पढ़ता है कि नहीं, नमाज की पाबंदी करता है कि नहीं। अगर आपने ख्याल किया, इसका सवाल किया, तो आपके बेटी के पास जमीन भी होगा, जमीन भी होगी और पैसे भी होंगे, सब कुछ हासिल होगा। मगर अभी के दौर में होता क्या है कि लड़का पी खा करके इधर उधर उलट जाए, कोई परवाह नहीं है, सिर्फ जाकर के ये पूछता है, इर्द गिर्द में जाके पता लगाता है कि लड़का कमाता कितना है, 50,000 कमाता है कि 75,000 कमाता है। पीने खाने के बारे में, कुरान के बारे में कभी सवाल ही नहीं करता है। मिल्लत के नौजवानों, वही लड़की को तूने अपने गोद में 18 साल रख करके अपनी लड़की को परवान चढ़ाया, कुरान की तालीम दिया, हदीस की तालीम को पढ़ाया, नमाज की पाबंदी करवाई, अब तू अपने बेटी को धकेल रहा है जुआरी के घर में। ए मिल्लत के नौजवानों, ये अपने ये खोपड़े में, अपने दिलो दिमाग में इस बात को बैठा ले कि आप भी जाए लड़की देखने के लिए, तो
लड़की से सवाल होता है, सिर्फ लड़की से सवाल होता है कि लड़की नमाज पढ़ती है कि नहीं, कुरान पढ़ती है कि नहीं, सिर्फ लड़की से होता है। उससे पूछा जाता है क्या है, कुछ लोग ऐसे होते हैं कटकाजी, जो कितना समझा दीजिए उसको समझ में नहीं आता है। उससे पूछेगा कि वितर की नमाज में क्या पढ़ी जाती है, दुआए कनूत कौन सी नमाज में पढ़ी जाती है। लड़की से सवाल होता है, लड़का से सवाल नहीं होता है। लड़की की देखने के लिए गए, बैठ गए गांव के कुछ लोग और एक गांव के बुजुर्ग को आगे बढ़ा दिया। अब उस लड़की बेचारी जो पर्दे में रहने की चीज है उसको 10 आदमी के बीच में ला करके रख दिया। अब उससे सवाल हो रहा है कि बेटी बताओ तो सही, दुआए कुनूत कौन सी नमाज में पढ़ी जाती है। अल्लाह अकबर, गौर से सुनिएगा। जिस लड़की को, जिस माँ को घर में रहने की जिस चीज है 10 आदमी के बीच में सवाल होगा, जाहिर सी बात है दहशत से वो भूल जाती है। हजराते मोहतरम, मगर हाँ ठीक है, तूने सवाल किया, कोई बात नहीं है, मगर वहीं पे तू अपने दामाद को ढूंढने जा रहा है, तू उस नौजवान से क्यों नहीं पूछता है बेटा दुआए कनूत किस नमाज में पढ़ी जाती है, ये तूने सवाल क्यों नहीं किया। इसीलिए कि तुम्हारे बच्ची से सवाल हो रहा है, तू फिर उससे क्यों नहीं सवाल किया। अगर दोनों, लड़का भी नमाजी हो और लड़की भी नमाजी हो तो मामला अच्छा होगा, नहीं तो पता है मामला बिगड़ जाता है। चंद दिनों के बाद घर का मामला इस तरह भयानक बिगड़ता है कि लोग, बाप, लड़की का बाप परेशान हो जाता है, कहता है मैंने लाखों रुपया लगा करके अपने बच्ची की शादी की, मगर उस घर में खुश नहीं है। क्यों? पहले तूने रुपया को देखा था कि लड़का कितना कमा रहा है। हजराते मोहतरम, जो चीज सुन्नत है उसको छोड़ करके गलत रास्ते पे आपने चला तो आपकी बेटी कैसे ऐशो इज्जत की जिंदगी गुजारेगी। हजराते मोहतरम, दोनों से सवाल होना चाहिए, लड़का से भी और लड़की से भी, तब माशरा सुधरेगा। लड़का भी सोचेगा, तभी तो लड़का कहेगा हम कुरान नहीं पढ़ेंगे तो हमारी शादी नहीं होगी। अभी के दौर में होता क्या है, मदरसे में, मकतब, मोहल्ले में जो पढ़ाई होती है उसमें बच्चे नहीं जाते हैं पढ़ने, स्कूल जाते हैं, कोचिंग जाते हैं। क्यों? चाहते हैं कि कुरान पढ़ने से होता क्या है, अगर इस पे तवज्जो अगर आपने दे दिया होता तो हजराते मोहतरम लड़का भी सोचता कि हाँ कुछ हो ना हो शादी के वक्त दिक्कत होगी, अगर हम कुरान नहीं पढ़ेंगे तो हमारी शादी नहीं होगी। इसी डर से बाप भी कुरान अपने बच्चे को, अपने बेटे को पढ़ाता और वो बच्चा भी पढ़ता। इसी तरह धीरे धीरे वो बच्चा तालीम याफ्ता होता चला जाता। हजराते मोहतरम, गौर से सुनिएगा, जब आप अपने गए लड़के के लिए दुल्हन को तलाश करने के लिए आपने सवाल किया कि आपकी बच्ची नमाज पढ़ती है, कुरान की तिलावत करती है। हाँ मेरी बच्ची कुरान भी पढ़ती है, तस्बीह व तहलील करती है, सब कुछ करती है, मगर हाँ सुनिए, नमाज की बरकत देखें आप, तस्बीह व तहलील की बरकत देखें आप। अगर आप कुरान पढ़ने वाली लड़की को तलाश करके अपने घर में लाते हैं, उसकी बरकत को आप देखें। हजराते मोहतरम, अभी के दौर में होता क्या है कि कुरान पढ़ने वाली लड़की को, अब बच्ची को नहीं लाते, देखते कि बीए पास है कि नहीं, इंटर पास है कि नहीं, इसका बाप कितना पैसा देगा, कितना मालो जर देगा। मिल्लत का नौजवानों, गौर से सुनिएगा। हजराते मोहतरम, वहीं पे अगर कुरान पढ़ने वाली लड़की को तलाश करके अपने बेटे के लिए दुल्हन बना करके आप अपने घर में ले आते तो पता है पहले से घर आपका जो जहन्नम का नमूना बना हुआ है। घर में सब लोग बेनमाजी है, कोई कुरान पढ़ना नहीं जानता है, नमाज पढ़ना नहीं जानता है। हजराते मोहतरम, एक दुल्हन के आने की बरकत से उस घर में रहमत और अनवार की बरसात होने लगेगी। और गौर से सुनिएगा, अगर आपके घर में, उस घर में सास नमाजी नहीं है, ननद नमाजी नहीं है, शौहर नमाजी नहीं है, वो दुल्हन के आने की बरकत से शौहर भी नमाजी बन जाएगा, ननद भी नमाजी बन जाएगी, सास भी नमाजी बन जाएगी। क्यों? वो देखेगी कि
یہ لڑکی آئی ہے نماز ہماری بہو آئی ہے نماز پڑھ رہی ہے ہم کیوں نہیں پڑھیں گے ادھر سے نونت دیکھے گی کہے گی ہماری بھابھی نماز پڑھ رہی ہے ہم کیوں نہیں پڑھیں گے اللہ اکبر وہ شوہر کہے گا ہماری بیوی نماز پڑھ رہی